मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलकेम पुचाळो सुभाष चौहान। आज हम काई केरेचा भा कतो, कोई भी मनक्या आचो काम करो तो आचो नाम वच, आचो नाम वेगो तो दुनियाम ओरो नाम सूर्य चंद्र रेल उरच। ईज कायंबार मार कहानी। आज कायंबार गारो छु एक इंसानेर यशोगाथे, कायंबार कोई बेजार न करणो। आची लागी काई तो तम लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। जय सेवालाल, जय सेवालाल। जो इंसान याडीर पेटे माई 9 दाड 9 मीना रेन कायंबार भार आवच, भार आयेर सबत कायंबार ऊ धरती पर आयो तो कायंबार ये धरतीरो पाणी ऊर पर पड़च, वाळ लाग जना ऊ कायंबार अलढावच, रोच। हनुज ई जिंदगी माई जो आये तो हाते माई काई लायनी, जाये तो ही हाते माई काई ले जायनी, फिर भी काई आवच, जो आचो करगो तो ये धरती पर ओरो नाम सूर्य चंद्र रेलगुर अमर रच करन केन म एक कहानी कळारो छु। जय सेवालाल, जय सेवालाल। एक एक लोक रच जो कतराई उनु कन हब रप्या र, कतराई वो सावकार र, आजी चावच, आजी चावच, आजी चावच कच, पण लास्ट जाय टेमेन कायंबार ओर आशा पूरी वेनी, मरे टेमेन काई ले जायनी। फिर भी एक एक लोक असे रच की जो भगवान उनु दच, ओर माई आदो इंसान दुसरे लोकुन दान धर्म करते रच, दुसरे लोकुन सेवा करते रच, वसे लोक अप्रूप रच। जसो माई एक महान महान एक शिवारो, शिवा जमी पर मेलो जको एक शिवारो स्वरूप, सेवालाल अवतारी, जो डॉक्टर श्री शंकर पवार भियान कायंबार धरती पर मेलोच, तू ये दुनियारो सेवा कर केन शिवा अथवा शिवा भगवान मेलोच धरती पर। असो एक महान महान डॉक्टर शंकर पवार हम आज जो यशोगाथे गारेचा, कोई बेजार न कर लेणो। ओरो एक बुक लखलोच आपणो कोई एक भारी आचो समझदार मनक्या डॉक्टर शंकर पवार, एक बंजारे की अनूठी यशोगाथा, बाज वडरो, बाज वडरो करकेन एक भारी भारी बुक लखलोच कोई गोरभाई एक ये न्यायप्रिया घण आच बुक छ। वो बुके माईती म एक एक फोटो काढन कायंबार तमेन प्रचार करो छु। फिर भी कायंबार म ई बुक एकज एक कायंबार बेजार तो दावर ऑफिसेम सुतो तो मन कायंबार ऑफिसेम खाणे पिसा दिनो, वत कायंबार घणो मोटो कायंबार मन सेवा कीदो, अवडा मोटो दान दिनो मारो भाई शंकर पवार, म जिंदगी म भूलू कोनी। असो महादानी कोई रतो ई शंकर पवार छ। ई शंकर पवार भियान कायंबार म कोटी कोटी नमन करू छु। म कई एक लोकुन कायंबार MP न पूछो छु, MLA न पूछो छु, पण कोई आंग आदाने कोई सेवा अथवा दान धर्म कराळो कोई छेनी। फिर भी ई शंकर पवार भिया मन बलान असो मोटो दान दिनो छ, ओन जिंदगी भूलू कोनी। पलकेर वात मलकेम पुचाळो सुभाष चौहान। जय सेवालाल, जय सेवालाल। अब म काई केरेचा भा कतो, जो ई शंकर पवार भिया कायंबार जो तांडुरा तांडे जन्म लच तेलंगाणा माई, जो वत जन्म लेन कायंबार बंबई ठाणा माई आवच और फूफी घरेम कायंबार रच, पण सारी बंबई माई जीत जावच, दिलदार मनक्या रच, घणो कष्टाक रच, सारी मुंबई माई कायंबार आज ओरो नाम अमर छ। शिल्पपाटा माई कायंबार एक देवळ बांधरो छ, 2 करोड़ रुपया खर्च करन, असो एक महान महान शिवारो स्वरूपी सेवालाल अवतारी शंकर पवार छ। हनु तांडुरा माई कायंबार जो शिवारो गुड़ी छ, वत भी कायंबार दुनियान वतान कायंबार जो भू कैलाश बांध दुनियान दकानो जको ई शंकर पवार छ। अब ये पण भाई ओर काई केरे कतो कायंबार जो आपण भाई असो काम करच कतो कायंबार कोई भी कायंबार मुंबई माई मरगे, कत भी कायंबार जो मलके मलके ती लोक आयच, ओनु कायंबार घरे पुचाने पिसा रेनी। जना ई शंकर पवार भिया कायंबार जो मलक मलके कायंबार जो पुचारो जको एक इंसान छ जको मनक्या ई शंकर पवार छ। कोई मरगे तो कायंबार ओनु कन पिसा रेनी, जना स्वतः ओर एम्बुलेंस, वो एम्बुलेंस सहायती कायंबार मलकेम पुचावच, ईज मारो भाई शंकर पवार। असो एक महान इंसान कोई जन्म लतो कायंबार अप्रूप रच, पण भी ई इंसान जन्म लेन सेवा करेन भगवान ओन कायंबार मेलो जत धरती पर या। असो महान सेवक कोई तो ऊ शंकर पवार छ। शंकर पवार जो छ, आज कति भी कायंबार वो काम विये, कति कायंबार तकलीफ विये, कति कायंबार ई विये, ओनुन सहाय धन करेवाळो छ कोई तो शंकर पवार छ। कोरोना माय कई एक लोक कायंबार घण तकलीफे माय, जना कायंबार ई शंकर पवार भिया कायंबार जो गली गली जो कतकत को कांबार झोपड़पट्टी जा कांबार अन्न धन पुचाय जको एक इंसानेती कांबार मनक्यार धर्मेती एक मानवती जो ओर मनसेम कांबार भगवान आयच कांई को से लोकुन कांबार अन्न धन देन कांबार मलकेन पुचाय जको एकैक व्यक्ति ई शंकर पवार छ। ई शंकर पवार भिया असो एक महादानी कतो कमीच छ और कतरा वर्णन करतो कमीच छ। ओर बदले ई म कांबार सेवा भायारो फोटो घालमेलो छु, ओरो बापेर नाम छ सेव्या नायक। ओर बदले सेवालालरो फोटो घालो छु, ऊ कांबार जो सेवालाल एरो बेटा छी शंकर पवार भिया, ओर बदले सेव्या नायक करन कच, ओरो नाम छ शंकर पवार। शंकर कजो कांबार जो ओरो ऑफिसे बेटो कांबार, वो खाली शिवारो कांबार ओम नमो, ओम नमो शिवा, ओम नमो शिवा करन केन घंटी वाजती रच, असो सुंदर ओरो ऑफिस, वो ऑफिसे म जान शूटिंग काढमेलो छु। कई एक लोकुन दाड़ी दान धर्म करवाळो, कोई दान धर्म करेवाळो, कोई तो ई शंकर पवार छ, असो महान दानी कोई शंकर पवार भिया छ। ई शंकर पवार भिया ठाणा माई म खाली शंकर पवार ऑफिस जाणो कतो कांबार ऑटो रिक्शा वाळा क्यो साथी कांबार, वो मेरे को मालूम है साहब, चलो मैं लेके जाता हूँ केलागो। असो शंकर पवार फेमस छ। आज ओन वत MLA बन सकच, राज्यसभारो मेंबर बन सकच, जो MP बन सकच, वत कांबार लोक ओन एक मते जिताय तो कांबार कांई भी कर सकाचा, पण कांबार आपण गोरमाटी एक मतेती एन कांबार MP बनाया तो आपण समाजरो नाम अमर रच। का कतो ऊ घणो मोटो काम करच। पलका मके पुछो सुभाष चव्हाण, कांई ओळी वाकडी फाड़ खोळेगा माफी करो। जय सेवालाल, जय सेवालाल।